नमस्कार भाई भौणी मैंने गोटे नुआ भिडियो समस्त को स्वागत करुच्ची। तो बेंगलोर रे आमे जो रहू से पाखरे गोटे मेलोडी प्रोग्राम चलची तो तांको भाषा रे तुम बुझी पारबे। तो चलो देखिबा आपण माने बुझी पारछो जदी कमेंट माने जणानी आ चलो मु देखौची आपको केमति कोन होउची। ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ ಚಂದ್ರನಾಗಿರುವ ಸಮಸ್ಯೆ ಎಲ್ಲ ಹ್ಯಾಪಿಯ ಬಂಧುಗಳ ಪರವಾಗಿ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಡಾಕ್ಟರ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಹಾಗೂ ಪಾರ್ವತಮ್ಮನವರ ಕೊನೆಯ ಕುರಿ ಭೂಮಿಗೆ ಬಂದ ಭಗವಂತ ನಮ್ಮ ಪವರ್ ಸ್ಟಾರ್ ಪುನೀತ್ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ನಮ್ಮ ಅಪ್ಪು ಸರ್. ಆ ರಾಜ್ ಮುಖದಲ್ಲಿ ರಾಜನ್ ಕಾಲ ತೂಕಾತಿಲ್ಲ. ಈರೋನ ಜೀವನ ಹಿಂದೆ ಲಕ್ಷ ಬೆಂಕಿಲ್ಲ ಮುಂದೆ ನಾವು ಬರ್ತೀವಿ. ನಾವೇನ್ ತಿಂತೀವಿ ಏನ್ ಬರ್ತೀವಿ ಎಲ್ಲ ಬರ್ತೀವಿ. तो सांग माने देश धमाका केमती लागिला आपण माने कमेंट माध्यम रे जणांतु। आ मु तो किछि बुझी पारली नि हला तो आपण मानकु अनुरोध जे आपण कमेंट माध्यम रे जणांतु जे के आपण माने बुझी पारिलो
बहुत राति हो गला तो आज से आ गोटे नेक्स्ट ब्लॉग रे देखा तो जय हिंद जय भारत बहुत राति हो गला सकाळे पुणी काम जीवी तो एबे सोईबी तो गुड नाइट बाय बाय।